जवाब होते। पंडित जी, लख्मी चंद गुरु मान सिंह आगे अपने सवाल रखते हैं और क्या क्या सवाल रखे इस भजन के अंदर, आप सुनिए क्या कहा है पंडित जी महाराज ने और क्या सवाल जवाब होते, क्या कहा भला? कैसे? न्यू बोल्या, हो गुरु जी। जी। ऐसा क्या सिखा दे। कोई गावणिया हे गा दे ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई गावणिया भी गा दे गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई गावणिया गा। पहली कली में ये म्हारे वाले बाउंसर चले जाओ यार, न्यारे न्यारे कर दो, के लागे है। फेर घणे महात्मा आगे रे, एक अलग ते इतने क्यूकर मारया, वो पाछे रोला करवा दे, निमटण ना दे। पहली कली में, शाबाश। ओहो। अरे ये जब खड़े, ये ना बैठ जाओ यार, तुम भी खड़े खड़े देखो हो, तुम ना बैठ जाओ। इसे ढाल खड़े हो रहे हैं तो ना घुड़सड़ी पे बनड़ा आवे है। बैठ जाओ। कैसे? ए रब्बे माता की मात बता दे। ए रब्बे माता की मात बता दे। सास बता दे गोरा की, शिव शंकर का गुरु बता, फिर बात करूंगा औरां की। ए रे अष्टभुजी किसकी पुत्री थी, करी सहायता चोरां की। उस साधु का नाम बता, जिन करी सवारी मोरां की। उस साधु का नाम बता, जिन करी सवारी मोरां की। ओ गुरु जी, मन का भरम मिटा दे कोई गावणिया हे गा दे ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई गावणिया हे गा दे। वा बात कहंदा कहंदा मैं रह गया था। इब बताणी पड़ेगी, मैं रात ने 12 बजे गया था इलेक्शन में अर घूम फिर के आए, थक रे थे। सारयां तै न्यू कहण लागे, सो जाओ भाई। अर मैं बैठ गया, डॉक्टर साहब ने बोल दिया, भाई चाह लिया डॉक्टरनी ताईं। वा चाह लेके आई ना, इतने डॉक्टर साहब की आंख लागी। अंते वा न्यू कहण, ल्यो जी चाह ले लो, ल्यो जी चाह ले लो। ना उठे, फेर पां कै हाथ ला दिया, ल्यो जी चाह पी ल्यो चाह। क्यों नींद नशे में थके होड़ थे, एकदम उठते न्यू कहण लाग्या, बेबे चाह तो तम ए पी लियो, वोट दे दियो। ए रे बाप के ब्याह में बण्या बिचोला। ए रे बाप के ब्याह में बण्या बिचोला। वो लड़का कित तै आया, भरया असुर का भेष देवता, कौण से जग जीमण आया। ए रे लाखां के भंडार भरे थे, छक्या नहीं भूखा ठाया। परले जितनी बारिश होगी, पीवण नै ना जल पाया। परले जितनी बारिश होगी, पीवण नै ना जल पाया। हो गुरु जी, मन का भरम मिटा दे कोए गावणिया हे। गा दे हो गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई गावणिया हे, गा दे। जय हो। और तीसरी कली में पंडित जी ने, म्हारे लिए तो शर्मा जी आप गुरु जी हो, आप तो सवाल बूझां। एक छोटा काम कर रहा, कैमरा करियो, वो आपका भी याद है साहब, ठीक है ना जी? बहुत बहुत धन्यवाद करते हैं। ए रे उस लड़के का नाम बता, ए रे उस लड़के का नाम बता, जो बिन माता के पेट पड़्या, बिन मात पिता के जन्म लिया और बेमाता ने नहीं घड़्या। लेते जन्म करी लड़ाई, सन्मुख ना कोई वीर अड़्या। जय जयकार होण लागगी, स्वर्ग लोक में चक्कर चढ़्या। जय जयकार होण लागगी, स्वर्ग लोक में चक्कर चढ़्या। हो गुरु जी, पाणी में आग लगा दे कोई गावणिया हे। गा दे हो गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई गावणिया हे, गा दे। अच्छे बोलेंगे। आखिरी कली, पंडित जी महाराज ने ऐसे सवाल करे, इसका उत्तर भी है, लेकिन अब समय नहीं है, वो भी बताता। आखिरी कली के क्या क्या प्रश्न है? अपनी इच्छा से प्राण त्याग दिए, अपनी इच्छा से प्राण त्याग दिए। और कौन? अभी बुलवाता, एक कली रह रही है डॉक्टर साहब। हमारे बीच में रौनक, आजा बेटा तौला, लेट कर रहा तू, आज तेरा पेपर के हो गया, चाला हो गया। आखिरी कली में, अपनी इच्छा से प्राण त्याग दिए, अपनी इच्छा से प्राण त्याग दिए। लड़की का चोला पाया, भरया असुर का भेष देवता, कौन से जग जीमण आया। उस लड़की का नाम बता, जिन एक कल्प पुत्र जाया। पति की सेवा करण लागेगी, फिर पुत्र का सर तरवाया। पति की सेवा करण लागगी, पुत्र का सर तरवाया। हो गुरु जी लखमीचंद ने समझाया।